जय जोहार न जय आदिवासी दोस्तों, न हमारा नवला वीडियो मा तुमरो स्वागत छे। त्या चौरे आपणचा एक गायक कलाकार आहे, चालू तेरो इंटरव्यू लेचे, कसे काय जमाडे, तो वीडियो मा बना रहो दोस्तों। Hello. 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 हाँ। ये नी सांभळाय तर। ए, सांभळाय रे, तुझे नी सांभळाय तो काय? ए, सांभळाय रे, या कांटान घालले रे। काय पण करता? असं। ये असं नहीं। ये असं नहीं, ऊपर से, ऊपर से। ये असं नहीं रे। काय कर स्टुडियो मा गेलो की नाही तर? गेलो रे, गेलो। काय काम गेलो? इंदौर। इंदौर गेलो? हो। काहला स्टुडियो भरा भाई? विजय रिकॉर्डिंग स्टुडियो। ते हसा काढता मग भराडे काय? हसा भराडे। नीरा ऊपर कोता असं पेर। काय म्हणतो? हसा नी रे। हा, हसा, हसा। हसा। असं। हा, ते काय नाव छे रे तारा? नाव ते मैं घर में क्या होते से बापन देखाड़ दो। पूछी ले कोई कादे। हाँ, ते स्वप्न देख। देख ले, देख ले। देखाड़ो मारो नाम। हो, तारा नाव देखाड़ दे यार दोस्तों कादे। मारो नाम छे गुंजारी बामणिया। गुंजारी? बामणिया। बामणिया? हाँ। काय गाव? गुड़ी गाँव। गुड़ी गाँव? हाँ। जो काम कर रहे हैं? जो पिपलोद भोने। पिपलोद भोने? हाँ। ते गाना गावणा आहे नी? हाँ, गाना गावणा आहे। बापरे। कसलं गाणं छे? गाणं कसलं असेल रे? अतु ते छोडीने गयो, मैं ते रंगाई गयो, एकलो पडी गयो। अय्या, नवाज छे। नवाज ते काय गोरगोर असला आवत रे। ते गोरगोर ते हेरो होते थोडे ते सुट्टी नाही आवे काय? आई असं, आई असं। अतु ते तारे लाडका छोडीने जाती रोजी वो, मैं भी रुसे निराको। ए, गाणं असं नाही गाणं। हाय। तो आलू गाणं छे आपलं काजे। माणसं सांभळत छे। कसं? तो कसं लाई एखादा पॉइंट सॉन्ग लाई दे, दोस्त काजे। मैं ते नहीं लाई, पण तू रेकॉर्ड दे तुला। ते मैं असं काय मालूम तेरे तारा गाणं कसलं छे, तू गाव, ने मैं वाजाडो। मारो तो गाव गुड़ी छे। गाव नी रे, गाणं रे। गाणं, असं बोलते। तू इंदूर गेली नी? इंदूर गेली, इंदूर। या। हाँ, भयंकर मोठे स्टेज। गाणं, गाणं गाव। हो नी? हाँ। ते चांगली अशी मजा लाई। अरे, जाते मी इतरी वार काय देत रे। या। हाँ। तेरा सीधा ताला जमा रे नी। हाँ। ते कसं काय लागे आपणा स्टुडियो मा? एक नंबर। ते इंदूर भारी स्टुडियो पर गेले नी विजय? हाँ, भारी स्टुडियो पर गेले। वा यार। ते काय ते जी? हाँ। दोस्तांना का सांभाळते जी? बिलकुल। ने? हाँ। चालू कर दो की? कर दे। हाँ। ते गावचे, हा? हो, गावचे। हो। ते काय पुरा मुरन आवाज मा गावणं छे की नी है? ते लाई, ते लाई पुरा काजे। पुरा काजे ते नी लाई, आपण काय दे। पुरा आवाज मा गाई देसी। हा, गाई देसी। परदेसी गाई ते गाई देसी। कसं गावसी रे, देखाड दे काय? नानी, काय आहे? आहे रे। ती काय गुर्जारी काय काय बांगडी आहे, तर उलटा मोठा खावाळा येईल तिथे. नाही खावाळी. काय नाश्ता वास्ता ना करे की नाही करे? नाश्ता, नाश्ता चालणार आहे. त्याच्यातच लागेल नी? हा. हो. ती पाणी वाणी घेऊन की वाटे नाही आई? घेऊन नाही, काहीतरी माहिती भेटलं. भेटलं? हा. हो, ते तुम्हाला भेटला कोण, मी काय भेवा दिली की नाही असतो पाहिजे. हो. हो ना? ती नानी तो लाईली गुज्जारी, काही नाव? ये तेरी बापड़ी? हो, ती काई गावण्या लागी, ती गाव की? हो। काई दे ती पोरे? हा, चालू कर। काई करा? म्हणजे ढोमकडा चालू कर। हा। ढोमकडा चालू करा। नी। या ताजा आधीच। काळजी घे, हा। पण आम्ही हिंगा चुकी रे। हो, रिदमच पर का? गाव जहाँ है। बस, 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 बस। वात गावठी तुम हे गुज्जारी बामणी तुका काई लेन नाही देनी। ते बिहार कांकर गुईला की नी? गुईला। कां गुईला? इंदौर। इंदौर गुईला? वा यार, तिथं भारी गायक कलाकार आहे आपणा स्टुडिओ पर दोस्तो। हाव, ते दोस्तो काई देजी। काई काई देस? लाईक ने सबस्क्राईब ने काई काई करतो हे करते थोडं घणं। हाव। तो दोस्तो, सपोर्ट करजो ना, वीडियो पसंद आए तो like, share, subscribe कर देजो ना, ओका चैनल का शेयर कर दे दोस्तो। ती आजन बस अतरा की। अतरा। अरे लावसु। अरे लावसु दोस्तो। आज पहली बार आई को गायक कलाकार, पहली इंदौर गाना रिकॉर्डिंग कर लो। चाचा आपणे यहाँ खालवा गई थी, वारली मजा लाई, वार गाई। ते दोस्तो सपोर्ट करजो ना, हमारा वीडियो देखने के लिए धन्यवाद।